لاہور میں ایک اور سانحہ، ایک اور جان چلی گئی۔ ٹیوشن سینٹر کے بعد اسکول کی چھت منہدم۔ باغبان پورہ میں اسکول کی چھت گر گئی، 12 سالہ ابوبکر جاں بحق، 5 افراد زخمی۔ ریسکیو ٹیموں نے ملبے تلے دبے 10 بچوں کو بحفاظت نکالا۔ زخمیوں میں 3 مزدور اور رکشہ ڈرائیور شامل۔ تیسری منزل کا لینٹر جلدی کھولنے سے چھت گری۔ حادثے کے وقت گراؤنڈ فلور پر 70 سے 80 بچے موجود تھے۔ النصر اسکول 25 سال سے رجسٹرڈ نہیں کروایا گیا۔ غیر قانونی طور پر سمر کیمپ چلایا جا رہا تھا۔ اسکول مالک نادیہ رضوان سمیت 5 افراد گرفتار۔ غیر قانونی سمر کیمپ کے خلاف کارروائی نہ کرنے پر اسسٹنٹ ایجوکیشن آفیسر سید بلال کاظم معطل، خاتون AIO طاہرہ نذیر کو بھی معطل کر دیا گیا۔ وزیر اعلیٰ پنجاب مریم نواز کا نوٹس، کمشنر لاہور اور DG ریسکیو سے رپورٹ طلب۔ لاہور میں 3 دن میں چھتیں گرنے کے 3 واقعات۔ رائے گنج میں چھت گرنے سے بچی جاں بحق، 3 خواتین زخمی۔ 13 سالہ حمیرہ دم توڑ گئی، 30 سالہ ریمشا، 50 سالہ رشیدہ، 13 سالہ سمیرہ علاج کے لیے اسپتال منتقل۔ گھر کی چھت TR گارڈر سے بنی ہوئی تھی۔ لاہور کی ایک اور فیملی پر قیامت۔ سوات کی جھیل سیف اللہ میں کشتی کے ڈوبنے سے جاں بحق 6 افراد سپرد خاک۔ عامر اوندر، بیٹا عبداللہ، پروا، رویل اور 2 بچے شامل۔ لاہور کی بدقسمت فیملی سیاحت کے لیے سوات گئی تھی۔ جھیل میں ڈوبنے والی 24 سالہ بشرا کی تلاش جاری۔ سانحہ کاہنہ میں چھت گرنے کا واقعہ غفلت قرار۔ زخمی خاتون ٹیچر کو شامل تفتیش نہیں کیا گیا۔ خاتون ٹیچر کے علاج کے لیے جنرل اسپتال میں میڈیکل بورڈ تشکیل۔ رپورٹ کے مطابق چھت زیادہ ملبہ ڈالنے سے گری۔ بچوں کی موت سر کی ہڈیوں پر زیادہ چوٹیں آنے سے ہوئی۔ حادثے کے وقت 20 بچے موجود تھے۔ ٹیوشن سینٹر کی چھت گرنے سے 14 بچوں کی اموات ہوئی۔ وزیراعظم شہباز شریف آج ایران جنگ کے تہران میں شہید آیت اللہ خامنائی کی نماز جنازہ میں شرکت کریں گے۔ نائب وزیراعظم اسحاق ڈار سمیت وفاقی وزراء بھی ہمراہ ہوں گے۔ آیت اللہ خامنائی اسرائیلی اور امریکی حملے میں شہید ہوئے تھے۔ امریکہ ایران مذاکرات میں بڑی پیش رفت۔ دونوں ملکوں کا بات چیت جاری رکھنے پر اتفاق۔ پاکستان اور قطری حکام کی امریکہ اور ایران کے مذاکرات کاروں سے الگ الگ ملاقاتیں۔ قطری وزارت خارجہ کے مطابق فریقین نے بات چیت جاری رکھنے پر اتفاق کیا۔ آیت اللہ علی خامنائی کی تدفین کے بعد دوبارہ مذاکرات کیے جائیں گے۔ سپریم لیڈر نے مذاکرات پر پابندی نہیں لگائی۔ سپریم لیڈر روکتے تو امریکہ سے مذاکرات نہ ہوتے۔ ایرانی صدر مسعود پزشکیان نے واضح کر دیا، کہتے ہیں MOU پر ایران میں اندرونی بحث جاری ہے۔ سپریم لیڈر معاہدے پر مختلف رائے رکھتے ہیں۔ مسلح افواج کا دفاع ہمارا فرض ہے۔ پاکستان اور سعودی عرب کے درمیان سیکیورٹی کے شعبے میں مفاہمتی یادداشت پر دستخط۔ وزیر داخلہ محسن نقوی کی سعودی ہم منصب شہزادہ عبدالعزیز بن سعود سے ملاقات۔ پاکستان اور سعودی عرب کے درمیان سیکیورٹی تعاون مزید مضبوط بنانے پر اتفاق۔ سیکیورٹی اور انسداد جرائم کے شعبوں میں تعاون بڑھانے کے عزم کا اعادہ۔ محسن نقوی نے کہا کہ یہ پارٹنرشپ کرکٹ کے حلقوں کو جوڑے گی اور لازوال یادگار بنے گی۔ پاکستان کرکٹ بورڈ جدہ میں جدید کرکٹ اسٹیڈیم بنائے گا۔ PCB اور سعودی کرکٹ فیڈریشن کے درمیان تاریخ ساز معاہدہ طے پا گیا۔ چیئرمین PCB محسن نقوی اور سعودی عرب کرکٹ فیڈریشن کے چیئرمین شہزادہ سعود بن مشر نے اسٹریٹجک مفاہمتی یادداشت پر دستخط کیے۔ PTI کا آزاد کشمیر انتخابات میں حصہ نہ لینے کا اعلان۔ PTI رہنماؤں کا کہنا ہے کہ موجودہ حالات میں انتخابی عمل کا حصہ نہیں بنیں گے۔ آزاد کشمیر میں پہلے بحران کا حل، پھر انتخابات ہوں گے۔ کشمیری عوام کے حقوق پر سیاست نہیں کریں گے۔ نون لیگ کے طارق فضل چودھری نے فیصلہ الیکشن سے فرار قرار دے دیا۔ آزاد کشمیر کے سابق وزیر اعظم سردار تنویر الیاس استحکام پاکستان پارٹی میں شامل۔ عبدالعلیم خان سے ملاقات میں پارٹی میں شمولیت کا اعلان کیا۔ آزاد کشمیر کے وزیر زراعت چودھری علی شاہ انسونی، وزیر صحت انصر عبدالی اور دیگر بھی IPP کا حصہ بن گئے۔ بحرین میں امریکی سینٹ کام کی زیر قیادت دفاعی کانفرنس،
सऊदी अरब, बहरीन, मिस्र, उर्दन, कुवैत, ओमान, कतर, अमारात और यमन के आला फौजी हुक्काम शरीक। शाम और लेबनान ने पहली बार सिक्योरिटी डायलॉग में शिरकत की। इजलास में खित्ते की सिक्योरिटी और इलाकाई इस्तेहकाम पर तफसीली तबादला ख्याल। अमरीकी फौज के सरबराह एडमिरल ब्रैड कूपर ने कहा कि शराकतदारों के साथ कंधे से कंधा मिलाकर खड़े हैं। अपना हुर्मस पर कंट्रोल ईरान का है, सेंटकॉम का नहीं। नायब ईरानी वज़ीर ख़ारजा काज़िम गरीबाबादी का सेंटकॉम के बयान पर रद्द-ए-अमल। कहा, बहरीन में फौजी इजलास खलीज फारिस के लिए कानूनी और सिक्योरिटी निज़ाम कायम नहीं कर सकता। खित्ते में अमन व इस्तेहकाम बैरूनी मुदाखलत के खात्मे अमरीकी खला से मुमकिन होगा। खित्ते के ममालिक की खुद मुख्तारी के एहतराम और नई जोग्राफियाई और सियासी हकीकतों को तस्लीम करना होगा। जेल में एक बेबस कैदी पर क्या गुजरती है अच्छी तरह जानती हूँ। वज़ीर आला पंजाब मरियम नवाज का जेल इस्लाहात कॉन्फ्रेंस से खिताब। कहा, कानून से कोई भी बाला नहीं। मैं और मेरे वालिद एक ही जेल में थे। खुद पर जो गुजरी उसके बाद जेल इस्लाहात शुरू की। मॉडल जेल सिस्टम वक्त की जरूरत है। सिंध की जेलों में सबसे ज्यादा रिहाब मराकज बनाए। वज़ीर आला सिंध मुराद अली शाह का जेल इस्लाहात कॉन्फ्रेंस से खिताब। वज़ीर आला केपी सुहेल अफरीदी ने कहा कि हम केपी में जेल इस्लाहात कर रहे हैं। जेल में कैदी मुख्तलिफ चीजें बनाते और बेचते हैं। वज़ीर आला बलूचिस्तान सरफराज बुखरी ने कहा, सूबे भर की जेलों में इस्लाहात प्रोग्राम जारी है। बहुत सारे और डिस्ट्रिक्ट्स में जो है वो ग्रीन बस जा रही है और मुझे पता है कि इन बसेस की बहुत ज़्यादा डिमांड है। हर कोई क्योंकि आवाम को बहुत बड़ी सहूलत है। 20 रुपए के अंदर आप जहाँ भी जाना चाहें आप जा सकते हैं। एयर कंडीशन बसेस हैं, स्टेट ऑफ द आर्ट बसेस हैं। इस साल अभी तकरीबन 1100 बसेस जो हैं वो सड़कों पे मौजूद होंगी। अगले साल के लिए हमारा 1500 का टारगेट है। तहसीलों में भी इसका दायरा कार जो है वो बढ़ाया जा रहा है और मुझे बहुत खुशी है ये देख के कि आवाम को बहुत एक अच्छी जो है वो मिली है जिसका वो भरपूर इस्तेमाल कर रहे हैं। ख़वातीन उसको बहुत उसका फ़ायदा उठा रही हैं। पंजाब की तमाम 147 148 तहसील्स में ये जो बसेस हैं इनको हम पहुँचाएंगे। पंजाब में ग्रीन बस सर्विस का दायरा मजीद वसी। अटक, खुशाब, मंडी बहाउद्दीन, हाफिजाबाद, खानेवाल में ग्रीन बसें चलेंगी। वज़ीर आला मरियम नवाज का इलेक्ट्रिक बसों की तादाद 5000 तक बढ़ाने का ऐलान। कहती हैं आवाम को बेहतर सफरी सहूलतें फराहम कर रहे हैं। तहसीलों में भी ग्रीन बस सर्विस शुरू होगी। खतरनाक ड्राइविंग पर ड्राइवर्स के लिए बड़ा शिकंजा तैयार। ट्रैफिक हादसे पर ड्राइवर का लाइसेंस मुअत्तल होगा। सीटीओ लाहौर का हादसात की रोकथाम के लिए बड़ा फैसला। गैर जिम्मेदाराना ड्राइविंग पर भी लाइसेंस मुअत्तल करने का हुक्म दे दिया। कहते हैं लाइसेंस 6 माह से 3 साल के लिए मुअत्तल रहेगा। रेस्टोरेंट से खाबे खाने वाले हो जाएं होशियार। सर्विस सेक्टर्स पर 5 के बजाय 8% सेल्स टैक्स नाफिज। पंजाब रेवेन्यू अथॉरिटी ने मुतादिद खिदमात पर नई शरह का इत्तलाफ कर दिया। क्रेडिट डेबिट कार्ड से तमाम अदायगियों पर 8% टैक्स लागू होगा। कारोबारी इदारों को नई शरह के मुताबिक इनवॉइसिंग की हिदायत। फराइज में गफलत बरतने की सजा। एसएचओ डिफेंसी फरियाद अशरफ मुअत्तल। डीआईजी ऑपरेशन फैसल कामरान ने एसएचओ को ओहदे से हटाया। गैर मुल्की खवातीन के अगवा केस में गफलत बरतने पर कार्रवाई की गई। गैर मुल्की खवातीन अपने दोस्तों से मिलने पाकिस्तान आई थी। इंसानी प्लेसेंटा केस की तहकीकात में बड़ी पेशरफ्त। इंसानी प्लेसेंटा से एंटी एजिंग इंजेक्शन तैयार किए जाने का इंकशाफ। लाहौर, पेशावर और रावलपिंडी में एजेंट्स की निशानदही कर ली गई। वेस्ट मैनेजमेंट कंपनियों के मुमकिना किरदार की तहकीकात भी शुरू। एंटी एजिंग इंजेक्शन की कीमत 7 लाख रुपए है। 100 किलो इंसानी प्लेसेंटा की वियतनाम जाने वाली खेप भी पहले ही रोक ली गई थी। मुल्क में मानसून बारिशें 24 घंटे के दौरान 15 अफराद जाँ बहक, 33 जख्मी हुए। एनडीएमए के मुताबिक 26 जून से अब तक मजमूई तौर पर 16 अमवात हुई। केपी में 9, पंजाब में 4, बलूचिस्तान में 3 अफराद जाँ बहक हुए। मजमूई तौर पर 81 घरों को नुकसान पहुंचा। 163 मवेशी सैलाब के नजर हुए। बारिशों से 4.5 किलोमीटर सड़कों और 2 पुलों को नुकसान पहुंचा।
गुजरांवाला में 4 साला बच्ची को जिंदा जलाने की लर्जाखेज वारदात। सीपीओ गुजरांवाला के फौरी नोटिस पर मुकदमा दर्ज। मुलजिमान 4 घंटों के अंदर गिरफ्तार। मकतूला की वालिदा, 2 भाई और बहन शामिल। मुलजिमों ने काला जादू और जिन के शुबे में बच्ची को आग लगाई। कांधरियावाला में घरेलू झगड़ा खूनी सानहे में बदल गया। बाप ने अपने ही 2 मासूम बच्चों को तेज धार आले से कत्ल कर दिया। जाँ बहक बच्चों में 8 साला दुआ फातिमा और 6 साला मोहम्मद शामिल। घरेलू नाचाकी पर बीवी शोहर से नाराज होकर मायके गई हुई थी। अदाकारा मोमिना इकबाल हिरासानी केस। साकिब चद्दड़ की अबूरी जमानत में 13 जुलाई तक तौसी। एडिशनल सेशन जज ने एमपीए को शामिल तफ्तीश होने का हुक्म दे दिया। आइंदा तारीख तक तफ्तीश मुकम्मल करके रिकॉर्ड पेश करने की हिदायत। मकबूजा बैतुल मुकद्दस में अमरीकी सफारत खाने की तामीर का मंसूबा। अमरीका ने मुस्तकिल सफारत खाने की तामीर के मुआहदे पर दस्तखत कर दिए। इजरायली मीडिया के मुताबिक सफारत खाना जनूबी मकबूजा बैतुल मुकद्दस में तामीर किया जाएगा। मेक्सिको की 40 साल बाद फीफा वर्ल्ड कप के प्री क्वार्टर फाइनल में रसाई। फतह का जश्न गम में बदल गया। जश्न के दौरान भगदड़ के बायस दम घुटने से 3 अफराद हलाक हो गए।